जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। अउ आप मन देखत हव खबर छत्तीसा। खबर कती आघू बाढ़थन। छत्तीसगढ़ी भाषा के संरक्षण संवर्धन बर अब प्रदेश के संगे संग सात समुंदर पार घलोक सुघर बुता होए लगिस। बता दिन कि अमेरिका स्थित संस्था नाचा ह अब 36 कोश प्रोजेक्ट के नाम से छत्तीसगढ़ी भाषा के शब्दकोश, व्याकरण सहित जम्मो चीज ल लेके बुता करत हे। आखिर का हे 36 कोश अउ एमा का का काम कइसे होही, यही सब ल लेके आवा देखिन नाचा संस्था के सदस्य मन के बीच होए ये जम्मो गोठ बात ला। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे मीनल मिश्रा और मैं नाचा ज्वाइंट सेक्रेटरी पद में हूँ और मैं यहाँ डेनवर कोलोरेडो में रहता हूँ और इसी में रायपुर छत्तीसगढ़ से हूँ। आज मोर संगवारी मन संग मैं आपसे मिले बर आए हूँ, काकर कि हमर 36 कोश प्रोजेक्ट शुरू हो चुके हे, जेकर हमन फ्लायर आप ला बता ही रहेन। हमर वो प्रोजेक्ट शुरू होथे, कुछ ना कुछ हम आप ला हमेशा बतात रहेन कि हमर अब ये प्रोजेक्ट चालू होही। अब हमन ये प्रोजेक्ट ला शुरू कर चुके हन और एकर बर मैं अपन संगवारी मन संग मा वो प्रोजेक्ट ला शुरू करे बर रविशंकर यूनिवर्सिटी रायपुर ले चार लइका मन ला हमन ले हन, जेमन के हमन चुनाव करे हन। ओमन गोल्ड मेडलिस्ट हावे अउ साथ में अभी ओमन पीएचडी करत हे अउ ओमन ला छत्तीसगढ़ के बोली के बारे में, ओखर सारे चीज के बारे में बहुत अच्छा से ज्ञान हे। तब हमन शुरू हो चुके हैं, पहला पड़ाव में अब हमन पैर रख चुके हन। अब मैं आप मन ला बताना चाहूँ कि जो मोर संगवारी मन हे, जो हमन साथ में मिलके ये काम ला शुरू करे हन, ओखर बारे में मैं आप ला आगे विस्तार से मोर संगवारी मन साथ मिलके आप ला बताहूँ। पर अभी पहले मैं आप ला हमर संगवारी मन से मिलवाना चाहत हूँ। शशि, आप अपन बारे में कुछ बताएं। धन्यवाद मीनल। जय जोहार, मोर नाम शशि साहू हे और मैं नाचा शिकागो में ज्वाइंट सेक्रेटरी के पोजीशन में हाबो और मैं छत्तीसगढ़ में भिलाई से हाबो। बहुत बहुत धन्यवाद शशि। अब मैं अपन दूसर संगवारी सरिता से आप मन ला मिलाना चाहूँ। सरिता, आप अपन बारे में बताएं। जय जोहार संगवारी मन ह, मोर नाम सरिता साहू हे, मैं शिकागो में रहथों और मैं कोरबा छत्तीसगढ़ से हूँ। बहुत बहुत धन्यवाद सरिता। अब मैं अपन संगवारी से मिलवाना चाहूँ लक्ष्मी, आप अपन बारे में बताएं। जय जोहार संगवारी मन, मोर नाम लक्ष्मी साहू हे, मैं मिशिगन हॉलैंड से हूँ और छत्तीसगढ़ में कोरबा से हूँ। बहुत बहुत धन्यवाद लक्ष्मी। अभी जैसे मैं थोड़ा देर पहले आप ला बोले रहूँ कि हमर 36 कोश प्रोजेक्ट जो है वो शुरू हो चुके हे, हमन पहला पड़ाव में पैर रख चुके हैं। अब ओखर बर आपके मन में सवाल होही, हमर मन में भी सवाल रहिस हे जब हम शुरू करत रहेन कि 36 कोश में कैसे काम करबो, 36 कोश हे का, ये 36 कोश के अर्थ का हे। हमन जब इंटरव्यू भी लेत रहेन, हमन जब वहाँ बतात रहेन, तो हमर से भी सवाल आत रहिस हे कि आप ये जो 36 कोश करत हो, वो का चीज हे, 36 कोश में का होही। तो जैसे कि शशि, अभी जैसे मैं बोले हूँ संगवारी मन ला कि हमन 36 कोश प्रोजेक्ट के बारे में आज बात चालू करत हन, जैसे हमन रोज घर अपन तो बात करत ही रहिथन, काम करत करत कि का होही, कैसे होही, कैसे एला आगे बढ़ाना हे। तो मैं अब आप ला पूछना चाहत हूँ कि जो ये 36 कोश प्रोजेक्ट हे, एखर बारे में संगवारी मन ला अउ हम सब ला आप एक चीज बताओ कि एला विस्तार में हमला बताओ कि ये 36 कोश प्रोजेक्ट का हे। हाँ, जरूर मीनल। ये हमर जो 36 कोश के जो प्रोजेक्ट हरे, वो 36 कोश मतलब जो छत्तीसगढ़ के जो शब्दकोश रही, हाँ, हमर मन के, है ना? तो ओमे जैसे हमन के व्याकरण हो गए, सर्वनाम हो गए, संज्ञा हो गए, वो सब जैसे इंग्लिश के जो डिक्शनरी रथे, ओसने सेम छत्तीसगढ़ के जो डिक्शनरी रही, वो 36 कोश के हमन नाम दे हन। तो जैसे हमन जानथन कि जो छत्तीसगढ़ राज्य ला बहुत झन मन नहीं जाने, हालांकि बने हुए ला 21 साल हो गए हे, लेकिन फिर भी बहुत प्रांत में हमर मन के जो है वो छत्तीसगढ़ ला नहीं जाने। तो हो सकत है हमर ये जो 36 कोश हरे, ये का करी, हमन जे हमन गोठियात हन, है ना, जो रोज गोठियात हन, वो सारे शब्द, हालांकि मोला लगथे कि 50 से 60 शब्द होही जे हमर शब्दकोश में रही। तो वो कैसे काम करही? ए हमर गूगल के जैसे पेज जो बाकी जो रथे, जैसे इंग्लिश टू हिंदी, जैसे हमन ला कोई इंग्लिश में हमन ला वर्ड नहीं आते, हाँ, या नहीं आते, ओकर, हाँ, हमन ला मतलब ला देखथन कि हिंदी में का होथे। उसी तरीके से अगर हमन ला छत्तीसगढ़ी में ओकर मतलब नहीं पता है कोई भी, तो हमने इंग्लिश में डाले हन या हिंदी में डाले हन, ओकर मतलब हमन के छत्तीसगढ़ी में आ जाए। और आगे के अभी तो इनिशियल फेज हरे, हो सकत है कि हमन के जो आने वाला जो फेज होही, ओमे उल्टा भी होही, छत्तीसगढ़ी में जेला नहीं है छत्तीसगढ़ी में डालही, और वो हिंदी इंग्लिश, हो सकत है कि हमन के और प्रोजेक्ट आगे जाही, तो जो बाकी जितना भी लैंग्वेज है, जो इंटरनेशनल जितना भी लैंग्वेज है, ओमे ट्रांसलेट होही। तो 36 कोश के प्रोजेक्ट अभी, मतलब अभी तो स्टार्ट हो गई है, हाँ, और बहुत लंबा है, हो सकत है ये 2-3 साल तक जाए, ओकर से भी लंबा जाए। हाँ। तो एकर से का होही, एकर से ये होही कि जो जितना भी लोग है, जो छत्तीसगढ़ के जो लोग है, ओमन ला काफी फायदा होही। मतलब छत्तीसगढ़ डिक्शनरी में जाही, जेला बोले बर, जैसे हमन ह तो जानथन, हमन गोठियाथन छत्तीसगढ़ी। हाँ, हाँ। जैसे कोई ला नहीं आथे, है ना, छत्तीसगढ़, वो का करी, ओमे जाही, हमर नाम 36 कोश में जाही और ओकर मतलब ला ढूंढ के ओमे बात कर पाही। और साथ ही साथ ये का रही, कोई टेक्नोलॉजी के दुनिया हरे, है ना, तो ओमे वो रही, ओकर से जेला भी रेफर करना है, है ना, चाहे हो सकत हमर लइका ला, हमर दोस्त ला, हमर संगवारी, कोई ला भी रेफर करना होही, तो ओमे वो जाके कर सके। एकर कारण का रही, हमर तक के सीमित नहीं रहे, ये हमन एला पास करबो अपन नेक्स्ट जनरेशन में भी। तो एकर से 36 कोश ला हो सकत है अभी और फायदा आही, एक बार बने के बाद हमन ला एकर पता चलही। और मोला लगथे कि एक बार तो ये शुरुआत हो चुके है और एमे हमन ला सफल जरूर मिलही। हाँ, बिल्कुल सही बोले हो शशि आप। एमा हमन सफल होबो, मोला तो अभी से नजर आत है ना कि हमन ला दिखत है कि हमर जैसे काम होत है, हम मिलत हन, गोठियात हन, बतात हन, तो ये चीज हमर बर बहुत ही अच्छा चीज है। और एला हमन करे बर भी अंदर से एक उत्सुकता हावे ना हमन ला कि हाँ, ये चीज करना है। और जैसे आप बोले कि संगवारी मन ला बताना है कि का है जो बाहर, जैसे बहुत झन यही पूछथे ना हमर मन से, हमन जैसे एक दूसर से हमन बात करथन, सब बने बने बहिनी, और जो छत्तीसगढ़ से नहीं हावे, ओला नहीं समझे, वो पूछथे कि ये क्या चीज है, ये क्या बोल, तो हम ओला बोल सकथन कि हमर जो 36 कोश प्रोजेक्ट है, ओला आप देखना शुरू करें। हमर छत्तीसगढ़ नहीं, ये विश्व स्तरीय है। तो सबो ला सीखे बर मिलही और बहुत कुछ जानकारी मिलही। और एमे एक है कि हमन जैसे प्रयास और कोशिश तो करते छन, तो एक एमे का है 36 कोश में और एक चीज बताना चाहूँ कि हमारे ये बहुत ही अच्छा टीम है, जैसे आपने बोले हैं, है ना? ओमे जेला जो पंडित रविशंकर शुक्ल यूनिवर्सिटी के टॉप फोर कैंडिडेट्स है ना, ओमन ला हमन ले हन और ओमे साथ ही साथ गोल्ड मेडलिस्ट और पीएचडी है। तो मोला लगता है कैसे जो 36 कोश के जो शब्दकोश के जो क्वालिटी रही, वो काफी अच्छा रही। सही बोलो, एकदम ही सुघर कि वो वाकई बहुत सारा चीज हमन भी सीखबो। काखर कि ओमन तो ओमा पढ़ाई करे हावे, हमन घर में वो बोली बोलथन, और ओमन ओखर बर विस्तार में ओमन ने मास्टर करे हावे और पीएचडी करत हे। शुरुआत जब इतना अच्छा हो है, तब तो सफल जरूर होगी। बिल्कुल, बिल्कुल। कुछ कुछ चीजें होथे ना जो हमन ला पता नहीं रहे। हाँ। तो ऐसे होही कि ओमन तो पीएचडी के करे हैं, पढ़े हैं पूरा ओकर बारे में। हाँ। तो हमन ला सीखे बर मिलही। हाँ, हाँ। नहीं, तो ये बहुत अच्छा है। मतलब जो हमर ना टीम है नाचा के, जो 36 कोश के शुरू करत है, ओखर शुरू से ये रहिस हे कि हमर ये प्रोजेक्ट शुरू होही, जैसे हमन बात भी करे रहे ना सरिता, याद होही कि हमन एक अच्छा जो हमर यूनिवर्सिटी से पढ़े, हमर जो भाषाएं पढ़े है, वहां से ही ओमन से शुरू करबो कि ओमन ला जतेक पता रही, ओतेक शायद हमन ला भी अभी पता नहीं होही। एमे और एक चीज मैं ऐड करूँ, जैसे जब मैं कैंडिडेट से बात करत रहे हूँ ना, तो वो मोला नहीं पता रहिस हे कि जो छत्तीसगढ़ के जो व्याकरण है, वो हिंदी के व्याकरण से पहले आए है, है ना? तो हो सकत है हमन ला सीखे बर बहुत मिलही। हाँ, सही में बहुत कुछ सीखे बर मिलही और साथ में संगवारी हो, आप मन ला भी सीखे बर मिलही कि एमा बहुत कुछ आप भी सीखत जाहू हमर साथ में, हमन आप ला बतात जाबो आगे आगे कि कैसे कैसे हमर आगे अउ का का होत जाही। अब मैं हाँ बहुत बहुत धन्यवाद करहूँ शशि आपके। मैं लक्ष्मी आपसे पूछना चाहत हूँ कि जैसे अभी होथे ना कि हमन अभी एक दूसर से बात करत हन, हमन ला पता है कि हमन अपन बोली में बात करत हन, पर अगर घर में लइका है और बाहर जो लइका है, ओमन ला हमन कैसे सिखान, ओला कैसे करन, का कर, ओखर बर आपके का सुझाव है, का करना चाहिए हमन ला? ये बहुत अच्छा प्रश्न है मीनल। काबर कि पहली तो मैं बोलना चाहूँ कि पहली घर में हमन पहली बोली माँ बाप मन, कुछ कुछ चीजें होथे कि बच्चा मन ना माँ बाप से देख के भी सीखथे। हाँ। तो ओकरे होथे कि माँ बाप ला पहली बोली तो ओमन सीखही देख देख के। हाँ। नहीं तो ओमन कुछ नहीं सीखही। हमन बोलबो नहीं तो ओमन कहाँ ले सीखही? हाँ। काबर कि स्कूल जाथे, स्कूल में तो इंग्लिश में पढ़थे। हाँ। और वहाँ ले आही तब वो इंग्लिश में बात करथे। हाँ। तो ओकर ले होही कि हमन ला बच्चा मन ला सिखाना होही कि हमन ला कि ये हा हमर छत्तीसगढ़ के बोली है, जो हमन ला सब कोई ला आना चाहिए। कल के डेट में हमन कभी जात हन तो वहाँ पे कोई बोलथे तो हम बच्चा मन का होथे कि वहाँ पे एकदम मोला समझ आबे नहीं करे। तो वही होथे। और घर से कभी फोन आ जाथे, दादा दादी, नाना नानी, चाचा चाची जो भी है, तो ओकर साथ बात करने में मोला इतना प्रॉब्लम होथे, बहुत ज्यादा मोला कष्ट होथे। ओमन पूछे कैसे बने बने गा बोलथे, तो ओमन कथे कि का कहत ही। हाँ। ओमन बोलही how are you, तो ओमन गुड बोल दिही डायरेक्ट। लेकिन अगर ओमन बोलही कि कैसे कैसे बने बने, तो समझ में नहीं आए। हाँ। तो ओकर ले होथे कि जो हमन रोज यूज करथन, कहाँ जात हस, कहाँ आत हस, का खात हस, कहूँ मेर गिर, जैसे का होगे बोलना चाहिए, what happen कथन हमन। तो what happen ये ना बोल के, हाँ, हमला ये बोलना चाहिए, का होगे, का होगे बेटा, ऐसे बोल के बोलना चाहिए। और मैं तो अपन घर में यूज करबे करथंव, मैं छत्तीसगढ़ी बोलथंव अपन घर में। और ये मैं अपन बच्चा मन ला, दोनों बच्चा ला सिखाया हूँ। बहुत बढ़िया चीज है। हाँ, ओकर वजह से का है ना, मोर बच्चा मन मतलब इंडिया जाथे ना, तो छत्तीसगढ़ी बोलथे त कभी वो हिचकिचाए नहीं। हाँ। समझ जाथे। तो कहीं ना कहीं मोर परिवार मन ला बहुत गर्व महसूस होथे कि तैं वहां रह के भी तोर बच्चा मन अतना अच्छा छत्तीसगढ़ी बोलत हे और समझ जात हे। मैं ये नहीं कहत हूँ कि ये 100% है, बट वहां पे मन रुकय नहीं, समझ में आ जाथे। और घर में भी मैं यही बात करत हूँ छत्तीसगढ़ी में, और मैं अपन तरफ से फुल प्रैक्टिस करत हूँ, ट्राई करत हूँ कि ओमन ला, प्रयास करत हूँ कि मैं ओमन ला पूरा छत्तीसगढ़ी सिखाऊं, ताकि आगे जो भी जनरेशन है, वो मन अपन आगे जनरेशन ला आगे बढ़ाए और अपन जो छत्तीसगढ़ बोली है, ओला भुलाए मत। का होथे, अभी अभी कहीं जाथन तो दुकान में नाम उम लिखाए रथे। अब मान ले भोला पान सेंटर, तो वहां पे वो हो जाथे कि मम्मी में का लिखाए है, ऐसे बोल के, काबर कि हिंदी और ये छत्तीसगढ़ी में थोड़ा सा अलग हो जाथे। तो हो जाथे। जैसे खैरागढ़ है, तो खैरागढ़ वो सब हो जाथे ना, तो वो जो मात्रा उंतरा ये सब बोलना, वो मतलब समझ में आए नहीं। हाँ, वो इंग्लिश में लिखा रही तो पढ़ लेथे, लेकिन वो होथे कि ना, हमन अगर ओला सिखाबो थोड़ा बहुत भी, और ये शब्दकोश है, ओकर तरफ से, ओकर ऐसे थोड़ा वो मतलब सिखाइन कि हाँ, ये शब्दकोश है, ट्रांसलेट जो आथे, तो ओमन बर अच्छा रही वो सब चीज। तो वही होथे कि मैं आप सब मन ला ये बोलना चाहत हूँ कि आप मन पहले बोला, शुरुआत करा, तो ओमन सीखी। और आप मन ही नहीं बोलिहा, तो धीरे धीरे करके हमर जो छत्तीसगढ़ी बोली है, वो धीरे धीरे करके हम भी भूल जाबो। तो आप मन भी शुरू करा और लइका मन ला भी सिखावा। हाँ, मैं बिल्कुल सहमत हूँ ये लक्ष्मी के बातों से। काबर के हर चीज के जो शुरुआत होथे, वो घर से ही होथे। इवन महू नहीं रहे हूँ छत्तीसगढ़ में, मैं 12 साल अपन पढ़ाई बाहर करे हूँ, लेकिन मोर छत्तीसगढ़ी बहुत अच्छा है। काबर के जैसे लक्ष्मी बोलिस हे कि हर माँ बाप ला अपन घर में छत्तीसगढ़ी में बात करना चाहिए। सेम ओसने मोर माँ बाप करिस हे, हमन बंगाली सब गोठियाए, लेकिन हमन अपन घर में छत्तीसगढ़ी गोठियाए। तेकर साथ आज शायद मैं तुमन के साथ छत्तीसगढ़ी गोठियाए। हाँ, हाँ, हाँ। नहीं, ये बिल्कुल सही बात है कि बच्चा जन्म लेत साथ पढ़े लिखे बर तो नहीं सीख जाए। तो सबसे पहली माँ बाप मन ला बोलना सिखाए। हाँ। तो बोलना सबसे इम्पोर्टेंट हमर मन के चीज हो जाथे। तो हमन ला प्रयास हमेशा करना चाहिए कि अपन लइका मन ला छत्तीसगढ़ी सिखावा। हाँ। ये बहुत जरूरी है। हाँ। काबर कि का होथे ना, यहाँ तो समझ जाथे, इंग्लिश बोलथे, हिंदी बोलथे, लेकिन जो एकदम पुराना जो है, जो छत्तीसगढ़ी बोलथे दादा दादी, वो मतलब बिल्कुल समझ में नहीं आए। फिर धीरे धीरे करके का होथे ना, वो इंटरेस्ट घटत जाथे। हाँ। अरे वो बच्चा मन बात करे आए नहीं, का बात करे, चेहरा देखथे, फिर वो मन चल देथे। तो वही होथे, तो ओकर ले होथे कि सिखाइन, कम से कम ये सिखाइन कैसे है दादी, और वो का बोलथे, आही तो वीडियो कॉल पे है तो बोल देथे हाय, वो हाय ना बोल के पाँव परत हूँ बोल देथे। तो का होथे ना, ओमा सीखी एक संस्कार रथे, ओहू मन लगे कि हाँ, हमर बच्चा मन वहाँ अच्छा संस्कार सीखत हे और अपन बोली जो है, ओला भुलाए नहीं। नहीं, आप मैं तीनों मन के बात से बहुत सहमत हूँ कि ये चीज बहुत अच्छा है। और आप ला मतलब भी पता है, संगवारी हो, जतेक आज हमर अभी बात होइस हे, ये हमर जो 36 कोश प्रोजेक्ट शुरू होही, जैसे लइका मन ला सिखाए बर बात होइस कि ओमन ला बताना जरूरी है, सारा कुछ ओमन ला पता होना चाहिए। और मैं पहली भी जैसे शशि ने बोलिस हे कि टेक्नोलॉजी अभी हमर खुद के लइका मन दूसरी तीसरी में होही, दूसरी भी बहुत आगे, पहली कक्षा के लइका मन, ओमन ला भी पता होथे कि आईपैड कैसे यूज करना है। ओमन यूट्यूब में जाके खुद ही सेलेक्ट कर लेथे कि हमला माँ ये देखना है, हमला माँ ये करना है, तो ओमन ला पता होथे। तो अब अगर अभी हमन ओमन ला बोलबो कि हमर से तुमन बात करो बेटा, आप मन हमसे बात करो कि छत्तीसगढ़ी में हमन बात करत हन, आप हमला एमा जवाब दो, तो ओमन भी सोचे में पड़ जही, काखर के हिंदी के इंग्लिश हो जही, इंग्लिश के हिंदी हो जही। पर अभी तक छत्तीसगढ़ी में आए हे का कि जो अभी हमन ओमन ला बतान? हमन तो घर में बचपन से देखत आए हन ना, तो हमर बर एक सरल भाषा हो गई है कि बोली है, हमन जैसे बात करत हन, वैसे हमन सीखत गए हन। हमन ला हमर दाई ददा मन नहीं सिखाए कि वो हमर बोले बोले में अपन आप आइस हे। पर हमर लइका मन जहाँ रहत हे, बाहर पढ़त हे, वहाँ हिंदी है, इंग्लिश है, इंग्लिश। छत्तीसगढ़ी नहीं हावे। तो वो चीज जो है हमर 36 कोश प्रोजेक्ट में रही कि हम लइका मन ला बोल देबो कि बेटा ये हमर डिक्शनरी है, जेला अभी हम शब्दकोश बनाए बर जात हन, कि एला आप सर्च करो कि अगर एमा लिखाए हावे कि मैं जा रहा हूँ, तो एला छत्तीसगढ़ी में का बोली? इंग्लिश में तो ओमन ला पता ही है। छोटे छोटे लइका मन ला अच्छा से आ जाथे भाई। अब तो हमन ला टाइम लगिस हे, पर हमर लइका मन, मतलब ओमा आगे, तो मोला लगथे कि छत्तीसगढ़ी में भी बहुत आगे बढ़ही ओमन। काखर कि अभी से हमर ये 36 कोश जो प्रोजेक्ट है, ओखर से ऐसे मदद मिलने वाला है लइका मन ला कि ओमन ला, जैसे बोलथे ना कि लइका मन छोटे से उम्र में सात भाषा सीख लेथे। ओमन ला पता नहीं चले, बोलत बोलत में सात भाषा आ जाथे। तो हमन भी देखत बर ना, हमर जैसे बोलत हो, देख मोर रोंगटा खड़े होथे कि मोर लइका मन हा आगे जाके इसे भी बात करही। तो ये चीज कतेक अच्छा हो जाही कि हमन जब इसे बात करत रहिबो, हमन अपन मम्मी पापा से बात करत रहिबो, ओमा हो सकथे कि 36 कोश प्रोजेक्ट से ओमन सीख के आए और खुद ही आके बोले कि नानी, पाँव पड़त हों, हाँ। कैसे हो आप? हाँ। तो हमन ला भी देखे बर वो हो जाही। हमन ला बहुत खुशी होही। बहुत हमन ला भी खुशी होही, अउ उहू मन ला खुशी। हाँ, सब मन ला। अउ मतलब ये ऐसे चीज है ना संगवारी हो कि लइका मन ला सिखाए के जरूरत नहीं पड़ी। हाँ। काखर कि ओमन तो अब पूरा के पूरा टेक्नोलॉजी में हावे। और ये चीज पूरा तरीका से, जैसे शशि ने बताइस, मोर संगवारी ने, कि ये टेक्नोलॉजी पे ही आगे होत जाही और सारा चीज ओमा काम करत जाबो, तो ये बहुत बड़े सहायता होने वाला है। हाँ। तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ कि बहुत अच्छा बताया और शायद हमर साथ जो सब बैठे हुए हमर संगवारी मन, ओमन ला भी अभी एक उत्साह होही कि अगर ये जल्द से जल्द बन जाही, तो हमर लइका मन का का सीखने वाला है। हाँ। मतलब ओमन के एक डर खत्म हो जाही ना, जैसे लक्ष्मी ने बोलिस कि हाय बोल देथे। हाँ। तो दादा दादी नाना नानी मन ला भी लगथे कि ये का सिखाथे, हाँ। संस्कार केती गिस हमर, हमर संस्कृति केती गिस। और वही जगह पे जब हमर 36 कोश प्रोजेक्ट से लइका मन अपने अपन सीखत जाही, हाँ। काखर कि सीखथे, हमन भी तो सीखत हन ना, हाँ। तो वो चीज एमा जरूर मिलही। अउ मैं हा एखर बाद अब ज्यादा समय नहीं लूं, मैं आगे बढ़त जात हूँ कि सरिता, मोर ना आपसे एक सवाल है, जो हमर आठवां अनुसूची है जो छत्तीसगढ़ में, ओला अभी तक आगे नहीं मिली, तो आप ला का लगथे कि जो हमर ये जो 36 कोश है, ओखर से आठवां अनुसूची में आगे ओला कोई मदद मिलही या आगे का मिलना चाहिए ओखर से? ये बहुत ही महत्वपूर्ण प्रश्न पूछे हव मीनल जी, हम सब मन ला। सबसे पहले मैं आप सब दर्शक मन ला घलोक बताबर चाहत हूँ कि हमर भारत में ऐसे बहुत सारे क्षेत्रीय भाषा बोली हैं जो हा आठवीं अनुसूची में जुड़े बर चाहत हे, मगर कुछ न कुछ कारणवश नहीं जुड़े पात हे। त ये हमर प्रोजेक्ट नाचा के द्वारा शुरू किए गया जो प्रोजेक्ट होही, हो सकत है यही माध्यम बनही हमर मन बा आठवां अनुसूची में जुड़े बा। तो हमू मन ला एकर बा प्रयास करे बर चाही और यही एक प्रयास हा हमन ला हो सकता है सफलता दिलाही। अउ आप का सोचत हो, शशि? नहीं सरिता जी, आप जो बोले हो बिल्कुल सही बोले हो। हमन के जो नाचा के जो सोच है, जो छत्तीसगढ़ के जो सोच है, वो कैसे वही है कि अभी तक हमने जो गोठिया है कि लोग लोग तक पहुंची, सब लइका मन हा सीखी, सियान मन हा सीखी, है ना? तो ओकर से हो सकत है सरकार ला लगी कि हाँ, क्यों ना ये ओकर से मतलब उन्नति होई, तो क्यों ना हमन हा एला अनुसूची, आने वाला अनुसूची में हमन हा एला मिलान, है ना? तो ये 36 कोश के प्रोजेक्ट मोला लगथे कि आने वाले समय में हमन इतना मेहनत जो करत हन, हमन के इतना जो टीम जो मेहनत करत हे, है ना, आज हमने डिस्कशन जो करत हन, तो हो सकत है आने वाले समय में हमला जरूर सफलता मिली और हमन कल शायद बात करबो, एला हमन शायद सेलिब्रेट करबो कि अरे वाह ना, ना, आने वाले वो अनुसूची में जुड़ गए हैं। कैसे बोलते हो? बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल सही बोले शशि, ये चीज बहुत ही सही बात है और बहुत सही जानकारी देव आप, सरिता, कि वाकई ये चीज बहुत जरूरी है और अगर हमर ये आठवां अनुसूची में आगे आगे, तो ये तो बहुत बड़े चीज हो जाही। और हमर बर का, हमर छत्तीसगढ़ के जतेक झन हे, जम्मो मोर संगवारी मन हे, हमर बड़े जतेक झन बैठे होही, ओमन सब बर बहुत बड़े बात होही। काखर कि ये अलग ही एक रही। हाँ, और एक बात अउ शेयर आप मन ला करे बर चाहूँ कि हमर भारत में 2005 में एक भाषा ला मान्यता मिले रहिस हे अउ ओह जुड़े रहिस हे आठवीं अनुसूची में। तो आप मन सोच सकत हो, 2005 से लेके 2021 तक के एक बहुत बड़े समय होथे। तो सबो भाषा, क्षेत्रीय भाषा मन प्रयास करत हे एकर मन में जुड़े बर। तो नाचा अउ ए प्रोजेक्ट हा एक शुरुआत हावे। हाँ, सही बात है। मैं सरिता के बात से पूरा सहमत हूँ कि बहुत सारे आजकल देश के प्रांत के ना जो बोली है, जो अभी तक वेट करत है कि कब ओमन ला अनुसूची में मतलब ऐड किए जाही। तो वही 36 कोश के, आप बहुत सही बात बोले, 36 कोश के वही प्रयास है कि एक बार ऐड हो जाही, लोगों तक पहुंचही टेक्नोलॉजी। जैसे मैं पहले ही बताऊं कि टेक्नोलॉजी के थ्रू लोगों तक, गांव तक, वाईफाई तक पहुंचही, तो जन जन मन ला पता रही 36 कोश के बारे में, शब्दकोश के बारे में, लोगों मन ला जानकारी रही ओकर बारे में। तो मोला लगथे कि वो दिन दूर नहीं है, जे दिन मतलब सब हर बच्चा मन ला छत्तीसगढ़ी में घर में बात करही। तो एकर से ये हो सकत है कि हमर जो आने वाला जो अनुसूची, ओमे जो आठवां या नौवां जो भी अनुसूची जो अभी आने वाला रही, ओमे हमन ला छत्तीसगढ़ जो बोली है, ओला जगह मिलही। है ना मीनल? हाँ, हाँ, नहीं, वाकई मोला भी ये लगथे और ये हमर बर बहुत अच्छा समय हवे। हमन अभी जो 36 कोस के प्रोजेक्ट शुरू करे हन, हमन ला लगथे कि हमर ये होत होत हमर ये अनुसूची में आही। और जैसे कि सरिता ने बताइस कि बहुत झन मन लाइन में खड़े रही कि ओमन ला लगथे कि हमन ला भी ये अनुसूची में हमर आ जाही। तो अभी हमन भी ये सोचत हन, सोचत नहीं हन, हमर ये आगे होने वाला है कि हमर आठवां अनुसूची में आगे जाके जरूर हमर ये होही। अउ एखर बाद में मैं बहुत बहुत धन्यवाद करूँ शशि और सरिता आपके। एक बात अउ अपन ला कहना चाहत हूँ कि 2005 में एक भाषा ला आठवीं अनुसूची में जोड़े गए रहिन हे। तो आप मन अंदाजा घलुक लगा सकते हो कि 2005 से लेके 2021 तक अभी तक कोई भी बोली ला राष्ट्रीय भाषा के दर्जा नहीं दे गए हे। तो कहीं ना कहीं हमन ला प्रयास करे बर पड़ही ओकर में, आठवीं अनुसूची में जुड़े बर। 36 कोस अब एक प्रयास हावे। बहुत सुघर बोले हो आप सरिता। वाकई ही हमर 36 कोस बहुत बड़े प्रयास हावे। और एखर से मैं बिल्कुल सहमत हूँ आप मन से कि जो आप मन बताए हो, और वाकई ये मोर बर भी जानकारी है कि ओ समय से अभी जो हमर आत हे, वो बहुत ही बड़े चीज होही और हमर छत्तीसगढ़ में भी बहुत बड़े चीज होही। अब मैं आगे जाके शशि, ये चीज से मोला ध्यान आइस, जैसे अभी आप मन बोले हो ना टेक्नोलॉजी के बारे में, आप बताए कि वाईफाई है और टेक्नोलॉजी है। हमर अभी के विश्व में अगर हम देखबो तकनीकी क्षेत्र में, तो सबसे ज्यादा टेक्नोलॉजी ही आगे बढ़त हावे। तो एमा मोर दिमाग में, अब मोर ख्याल से मोर सभी संगवारी मन के भी दिमाग में, ये मन में एक सवाल आत होही, का हमर छत्तीसगढ़ एमा अउ पिछवाही तो नहीं? ऐसे नहीं है, काबर कि ये तो मैं मानथों कि जो तकनीकी है, वो रोज प्रतिदिन बढ़त है, रोज बढ़त है, है ना? हाँ, हाँ। तो ऐसे नहीं है कि छत्तीसगढ़ी ओमन पिछवात है, वहू मन कोशिश करत है कि, लेकिन हमन ला पहले ये पता करना है कि हमन ऐसे काबर सोचत हन कि छत्तीसगढ़ जे है वो पिछवात है, है ना? तो हमन ला अभी वही जो टेक्नोलॉजी है, नहीं, हमन लगथे कि वही कि जो हमर जो भाषा में जो लिपि नहीं है, हाँ। जो हमेशा हमन जो गोठियाथन कि लिपि नहीं है, पुस्तक में हमन हिंदी में ही पढ़थन, हालांकि हमन गोठियाथन हमन छत्तीसगढ़ी में, है ना? तो वो एक बहुत बड़े कारण हो सकत है, जेला हमन सोचथन कि जो हमन के जो भाषा है, जो विलुप्त होथे, हमर संस्कृति विलुप्त होथे, हमन घर में नहीं बात करन, और जेला नहीं आए वो तो नहीं बातें करे, है ना? तो हो सकत है 36 कोश जे हमन जे बनात हन, जे शब्दकोश जे बनात हन, तो भी टेक्नोलॉजी ला यूज करके बनात हन, है ना? गूगल ट्रांसलेटर, वो कोई बड़े बात नहीं, वो तो आजकल के जितना भी IT जो सॉफ्टवेयर, आज सब उसी में ही टिके हैं। तो बस हमन ओला यूज करत हन, है ना? तो ओमे एक बार जब चले जाही, तो लोग जनता तक सब करा पहुंच जाही। हर गांव में वाईफाई है, मोबाइल है, लैपटॉप है, तो वही है कि मतलब छत्तीसगढ़ पीछे नहीं है, लेकिन हाँ, अभी एक सोच आ गए है, तो जरूर हमन ला एमे सफलता मिलही। हाँ, आप मन बिल्कुल सही बोले हो। वाकई ये चीज से सरिता, लक्ष्मी, आप मन भी हमेशा हमन बात करत ही रहिथन ना, हमन जब ये प्रोजेक्ट के काम करत रहिथन, तो ये सारा चीज हमर भी काम करत करत दिमाग में आथे कि अई हाँ, ये चीज है। पर हमन जब छत्तीसगढ़ में बहुत झन से बात करथन, जैसे अभी हमन हमर जो लइका मन से हमन इंटरव्यू लेन, ओमन ला भी कतेक ज्ञान, वो चीज हमन ला भी सुन के लगिस कि अई ऐसे भी होथे, जैसे आपने अभी बताया, जैसे संज्ञा सर्वनाम, हाँ। है ना, वो सारा चीज भी हमर में है, हिंदी में भी रहिथे, इंग्लिश में भी है, वही चीज हमर छत्तीसगढ़ में, हमर छत्तीसगढ़ी बोली में भी हावे। तो एखर बर मैं आपके बहुत बहुत धन्यवाद दूँ कि आप मोर संगवारी मन ला और संग में हम सब ला बहुत सही और बहुत सुघर आप हमला बताए हवो कि टेक्नोलॉजी भी ऐसे हमर सोचना गलत होही कि जो विश्व के तकनीकी क्षेत्र हावे, ओमा जो टेक्नोलॉजी आगे बढ़त हे, तो ओमा छत्तीसगढ़, काखर कि ये बहुत मन में सवाल रहिस हे। आपसे बात करके आज वो सवाल जो रहिस हे, वो पूरा तरीका से हट गए। अब मैं हाँ, और बहुत ही साथ में मैं यहू ऐड करूँ कि ऐसे नहीं है कि सिर्फ जो हिंदी है, इंग्लिश है, वही सब। अभी तो खैर पहला जो फेज है हमन के हरे, वो छत्तीसगढ़ी में होही, लेकिन आने वाला समय में ऐसे हो सकत है हमन स्पेनिश, जर्मन, जितना भी जो भाषा है ना, वहां तक पहुंच सकन। जैसे आजकल कोई चाइनीज से गोठियाबे तो वो कोई मुश्किल बात नहीं है। गूगल ट्रांसलेटर में जा, चाइनीज कंपनी के लिए काम कर रहा था, तो इजीली कम्युनिकेट कर ले, है ना? तो एकर बर बहुत अच्छा छत्तीसगढ़ लोग मन के लिए बहुत ही अच्छा अपॉर्चुनिटी रही लोग मन ला आगे बढ़े बर। और हमन के एकर से तो डेफिनेटली हमन जे चाहत हन कि जे संस्कृति और हमर भाषा बने रहे, लोग मन ह जाने, है ना, हमन के नेक्स्ट जनरेशन मन ह जाने, तो ये अच्छा रही। हाँ, और मोला लगथे कि हमर यहाँ जैसे छत्तीसगढ़ में खैरागढ़ हे, जेला सबो झन जानथे ना, विश्व स्तरीय, बाहर से भी ओमा स्टूडेंट मन आथे, वहाँ पे अलग अलग क्षेत्र में ओमन काम करत हे, तो ओमन बर भी बहुत आसान हो जाही अगर वो हमर संस्कृति, हमर कला बर, हमर चीज ला जानना चाही। जैसे अभी आप मन बोले हो कि अगर चाइना से आथे, जापान से आथे, तो ओमन बर एक लगे रहिथे ना कि वो अगर कहीं घूमना, पर्यटन स्थल में अगर जाना चाहथे, तो ओमन लगाथे हेडफोन, हाँ। और ओमन सब जगह ला घूम लेथे। हाँ। तो हमर ये चीज से, हमर 36 कोस से आगे जाके बहुत कुछ ऐसे चीज मिलही कि हमर छत्तीसगढ़ में भी जो पर्यटन से बाहर विश्व स्तरीय मन जो आही, हमर जो बाकी मन भी जो आही, ओमन ला भी बहुत कुछ मदद मिलही। सही बात। तो ये चीज आप जानकारी बहुत सही दे तो हो। वही है कि ऐसे नहीं कि टेक्नोलॉजी आगे है, एकर लिए हमन ला सबसे जरूरी कि सोच, हाँ। हमर सोच आना चाहिए कि हमन ला का करना है छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए के लिए। हाँ। तब अगर एक बार सोच अगर आगे, तो कुछ भी कर सकत हन। टेक्नोलॉजी तो फिर पिछुआ जाए। सही में अब ऐसे लगत है ना कि हमन ये 36 कोस में एकदम ही, हाँ, समा गए हैं, एकदम मतलब, हाँ। बहुत ही अंदर से मन ऐसे गदगद गदगद होत है कि वाकई ये प्रोजेक्ट कतेक बढ़िया है। आगे हमला एमा साथ में मतलब जो संगवारी मन ला सीखे बर मिली, साथ साथ हमन ला भी सीखे बर मिली। हाँ। हो सकथे कि अगले बार जब हमन अपन संगवारी मन से मिलन, तो हम भी ओमन ला बता सकन कि अई नहीं, ये चीज तो ऐसे ही। हमन अगले बार ये हो सकथे कि हम खुद आप ला एक लेके बैठन, हम बतान कि मैं शशि जैसे मोला पूछी कि मीनल ते देख तो ये शब्द ला का बोलथे, और मैं ला आप ला बता दो कि अई एला तो देख, एमा ये बोलत हे। तो ये चीज हमर बर भी बहुत कुछ सीखे बर होही। बहुत कुछ। तो मैं अब आगे जाके लक्ष्मी आपसे एक सवाल पूछना चाहत हूँ कि जो हमर भौगोलिक क्षेत्र है, हाँ, हाँ। तो ओमा छत्तीसगढ़ में जो अलग-अलग जगह है, ओमा का बोली बोले जाथे, और ओखर बर आपके का सुझाव है? ऐसे है ना मीनल कि जैसे कि भारत एक देश है, हाँ। वहाँ पे सभी तरह के भाषा बोलने वाले हैं, बोली बोलने वाले हैं, तो उसने छत्तीसगढ़ भी है। हाँ। तो वहाँ भी जैसे कि रायपुर, बस्तर, बिलासपुर, सभी जगह उत्तर, दक्षिण, ये सब में ना अलग-अलग ही बोली बोले जाथे। तो ओमा कैसे है कि बोली बोले जाथे, लेकिन ज्यादा के अंतर नहीं, थोड़ा-थोड़ा के अंतर होथे। जैसे कि अब रायपुर तरफ बोला जाथे कि आप मन दरवाजा ला कपाट कथे। हाँ। लेकिन हमन कोरबा तरफ दरवाजा ला फइरका बोलथन। ये मोर बर भी नया हवे। हाँ, तो ये छोटे-छोटे जो चीज है ना, हाँ। वहाँ पे मतलब थोड़े-थोड़े ही अंतर रहथे, ज्यादा नहीं रहे। तो ये 36 कोस के माध्यम से जो अलग-अलग प्रांत हे, ओला जोड़े के प्रयास किए गए। सही बात है। ऐसे बोले जाथे ना, कोस कोस में पानी बदलत हे, हाँ, फिर तो ये तो बोली हरे। हाँ। तो एक जगह से, हाँ, दूसरा जगह जाबे तो बोली में अंतर हो जाथे। बोली के साथ-साथ थोड़ा रहन-सहन थोड़ा-थोड़ा चेंज तो भी रथे, बट ऐसे नहीं है कि एकदम अलग है, थोड़ा-थोड़ा है। तो वही सब ला मिलाए के खातिर हमन एक 36 कोस के ये माध्यम से जोड़े के ये करत हन, प्रयास करत हन। हाँ, हाँ। ऐसे सब प्रांत ला जोड़े में बहुत हाँ, इजी हो जाएगी, हाँ। तो ये बहुत बढ़िया हो जाए जो हमार मानक है, हाँ। जो हमार मानक हवे, का बोलथो सरिता? बिल्कुल, ये बहुत ही अच्छा बात बोले हैं। है ना? कोस कोस पे बदले पानी, चार कोस पे बानी। इसी को यथार्थ करने का हमर मन के प्रयास हवे 36 कोस के द्वारा। हाँ, एकदम, मतलब आप मन तो मोला एक ही में पूरा के पूरा बता देव विस्तार से कि वाकई हमर 36 कोस में का होथे। हाँ। शायद संगवारी हो, आप सब जन जो बैठे हो, आज आप मन ला भी बहुत उत्साह होही, जैसे हमन चारों ला आथे कि आगे कैसे होही, का होही, बहुत कुछ सीखबो हमन भी और साथ में आप मन भी। अब मोर सबसे आखिरी सवाल है सरिता आपसे कि जैसे कि अभी हमर जो छत्तीसगढ़ी है, है ना, छत्तीसगढ़ में सरकारी भाषा में अगर हमर जो ये छत्तीसगढ़ी आथे, बोली आथे, ये सरकारी भाषा में हम काम करना चाहत हन, तो आप ला का लगथे कि हमला का का चुनौती के सामना करना पड़ही एखर बर, का बोलथो आप? मीनल जी, मैं सोचत हवय और हमर मन के सोच घलोक हवे, जे हमन 36 कोस के बारे में सोचे हवे कि एला हमन चुनौती नहीं मानबो। अब ये चुनौती ले हमन उबर के आगे हन। हाँ। और उबरे के का रास्ता है हमर मन के? 36 कोस। अब 36 कोस जब हमर आपस में, हमर 36 कोस जब हमर आपस के बीच में होही, तब का होही भाई? सब जन मन ला फायदा होही। हाँ। शहर से लेके गांव तक लोग मन ला जोड़ही। जैसे कि एक बहुत ही अच्छा उदाहरण बतावत हूँ मैं, मैं हा भाई गांव क्षेत्र के हूँ। हाँ। अब अभी का हो गए, हमर भारत में हर जगह बैंक के सुविधा हो गए है। तो अब गांव के ठेठ अपन किसान हा जाही और पूछही बैंक में। अब किसान बर बहुत सारे योजना अभी सरकार खोल डारे है। अब अगर हा वो किसान हा वो योजना के लाभ उठाना चाही तो का करी भाई? तो ओला तो बैंक जाए बर पड़ही। अब वो हा अगर पढ़े लिखे नहीं हावे तो कैसे वो बैंक के काम करी? हाँ। तो हो सकत है ये 36 कोस अपन एक माध्यम बन जाही, जेकर माध्यम से वो हा भाई लिख पढ़ सकही। और अब सब कोई तो मोबाइल, आजकल सब कोई मोबाइल यूज करे बर जानत हे, तो हाँ। वो मोबाइल से यूज करके वो हा एटलीस्ट जो थोड़ा थोड़ा इंफॉर्मेशन है वो निकाल सकही भाई, नाम है, का का योजना हे, कैसे वो बैंक में काम करना है। तो हो सकत हे कि छोटे छोटे क्षेत्र वाले मन हा ए 36 कोष का लाभ उठा पाए। हाँ। अउ ये सब मन बर उन्नति के कारण जरूर बनही, ऐसे हमर मन के सोच हवे। सही में आपके बोलना बहुत सही है कि ये चीज वाकई हमर जो सरकारी भाषा है, ओमा हमन ला लगथे कि जैसे आप बोले कि चुनौती नहीं है, हम ओखर से आगे बढ़ चुके हैं। तो वाकई ये हमर बर बहुत ही अच्छा समय है। और हमन जहाँ बैठे हन और जो हमन 36 कोष करत हन, ओमा हम बहुत सारी चीज आगे चल के बढ़ात जाबो। आपन भी एमा से बिल्कुल, हमन तो ये मन के बारे में बातचीत करते रहे हन। हाँ। तो ये सब चीज आप ला हमन बताना चाहते हैं संगवारी हो कि अब मैं आगे बस ये बोलहूँ कि आप मन जो हमर साथ बैठे हो, बस ये रहिस हे कि आप मन ला आज हमन ला बताना रहिस हे कि हमर 36 कोष प्रोजेक्ट का हे। आप मन ला भी बहुत उत्सुकता रहिस हे, आप मन के साथ साथ हमन ला भी बहुत उत्सुकता रहिस हे कि हमन आप मन से आके मिलन और आप ला बतान कि हमर 36 कोष प्रोजेक्ट का हे, ओमा हमन कैसे कैसे एक एक पड़ाव ले, जैसे एक पड़ाव होही ओखर से आगे कैसे बढ़त जाबो। आज जतेक सवाल रहिस हे, जो आप मन के भी मन में वही सवाल रहिस होही कि कैसे होही, का होही, का करबो, वो सब बर एक चीज रहिस हे। तो मैं हा आशा करथों कि आप मन हमन ला हमेशा शुरू से आप मन हमला बहुत साथ दे हो, आगे भी हमर ये 36 कोष प्रोजेक्ट में हमर साथ रहू और हमन ये हमर विश्व स्तरीय बहुत बड़े प्रोजेक्ट हे, तो येला हमर करे में आप मन के सहायता मिली हमन ला। बहुत बहुत धन्यवाद हे। अउ हम सब हमर संगवारी मन जो हमन हन शशि, सरिता, लक्ष्मीन, हमन आपसे बहुत जल्दी मिलबो। अउ एखर बाद हम आगे के आप ला अउ बताबो कि हमर 36 कोष प्रोजेक्ट में आगे अउ का का होने वाला हे। अउ ओखर बर आप मन इंतजार जरूर करहू कि अरे अतेक असन चीज होत हे तो आगे अउ का होही। जैसे मोर मन में भी सवाल है, अभी हमन सबके मन में है कि हमन अभी जो बोलेन तो आगे कैसे करना है, तो आप हमर इंतजार जरूर करहू, आगे जाके हम आप ला जरूर ये बताबो। अब मैं अपन संगवारी मन के साथ में अब मैं विदा लेत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त अब आपो मन समझ गए होहा कि हमर महतारी भाषा के संरक्षण अउ संवर्धन बर प्रदेश के संगे संग विश्व स्तर म घलो काम होए लगिस। नाचा संस्था ह विदेश म रहिके भी छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़िया मन बर जेन बूता करत हे, वो काबिले तारीफ हे। त अब ये मेर रुकत हन एक ठी छोटकुन ब्रेक बर, फिर आप मन कहूँ जाओ झन, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।